नाज़रीन, आऊं मुदस्सर नज़र बलोच एशिया कप के हवाले से इबरत टीवी की स्पेशल टेलीकास्ट में तव्हांखे अपडेट ॾींदो हलां त अॼु टॉप 4 मरहले में बांग्लादेश के श्रीलंका हाराए छॾियो आहे। श्रीलंका जी टीम पहिरीं बैटिंग कंदे 9 विकेटनि जे नुक़सान ते 257 स्कोर कयो, जंहिंमें समारा विक्रमा जेको आहे 93 स्कोर करे टॉप स्कोरर रहियो। जॾहिं त बांग्लादेश जे तरफ़ां तस्कीन अहमद 3 शिकार कया। जवाब में बांग्लादेश की पूरी टीम 236 रन्सनि ते ऑल आउट थी वई। हैरी डे 82 रन्सूं ठाहे टॉप स्कोरर रहियो, जॾहिं त दसुन शनका समेत 2 बॉलरनि 3 शिकार कया। असां मैच जे स्टार्ट में भी इहो चयोसीं त हीउ जेको दंगल आहे श्रीलंका ऐं बांग्लादेश जो, इहो आहे बैटिंग जो मुक़ाबिलो, छाजे करे ॿिन्ही टीमनि जी बॉलिंग मज़बूत आहे ऐं जहिड़ी रीति बांग्लादेश की बॉलिंग एक महदूद रन्सनि ते पंहिंजो जेको आहे उहो रोकियो श्रीलंका के, ऐं उन खां पोइ श्रीलंका वरी उन पंहिंजे महदूद टारगेट के जहिड़ी रीति पंहिंजो डिफेंड कयो आहे, उहो क़ाबिल तारीफ़ आहे। बहरहाल इन बॉलिंग जे टसल में ॿिन्ही टीमनि जी जेका बैटिंग आहे उहा नाकाम रही। जेकॾहिं श्रीलंका जी बैटिंग जी ॻाल्हि कयूं त श्रीलंका जी बैटिंग बि उन लिहाज़ खां परफॉर्म न कयो जंहिं हिसाब सां उन्हनि खे परफॉर्म करिणो हो। बहरहाल बांग्लादेश जी टीम बि मायूस कयो, छो जो उन्हनि लाइ एॾो वॾो हदफ़ न हो, उहे हदफ़ हासिल करे पे सघिया। पर आख़िर में 21 रन्सनि तां शिकस्त मिलण बैदि बांग्लादेश न सिर्फ़ु ही मैच हारायो आहे, बल्कि टॉप 4 मरहले मां बि ॿाहिरि थी वई आहे ऐं प्लस में फाइनल जे डोड़ खां ॿाहिरि थी वई आहे। सो बांग्लादेश के वापसी जी टिकट मिली चुकी आहे। बाक़ी हुनजो हिकिड़ो मैच आहे जेको भारत सां खेॾंदी, बाक़ी श्रीलंका अञा 2 मैच पंहिंजा खेॾंदी। वधीक अपडेट लाइ तव्हांखे वरी हाज़िर थींदासीं। तेसिताईं पंहिंजे मेज़बान मुदस्सर नज़र बलोच खे इजाज़त ॾिना। अल्लाह हाफ़िज़।